दोस्तों रियासत ड्रामे जी खुशखबरी तव्हां सां शेयर कंदासीं। दोस्तों रियासत ड्रामो ख़ैर सां अॼु राति 7:15 ते हलंदो। जी हाँ दोस्तों, KTN एंटरटेनमेंट ते जंहिं टाइम तव्हां हीअ मुंहिंजी वीडियो ॾिसी रहिया आहियो जो मतां देरि मदेरि तेसीं ताईं ड्रामो हली बियो हुजे। बहरहाल राति 7:15 ते KTN एंटरटेनमेंट ते हफ़्ते में 4 एपिसोड इंजा ईंदा ऐं रियासत ड्रामे जो इंतज़ारु घणनि दोस्तनि खे हुयो। इंतज़ार जो घणियूं ख़तमु थी चुकियूं आहिनि ऐं ड्रामो हाणे पंहिंजे टाइम सां 7:15 ते स्टार्ट थींदो। ही आज़म मैंगल ओठो साहब काफ़ी वॾा अदाकार हिन ड्रामे में आहिनि। पंहिंजा वेरी में तव्हां ॾिठो त कीअं जाबर वञी पनाह वरिती करम ख़ान वटि, कासम चाकर ख़ान जे माण्हुनि वटि हथीको थी चुको आहे। हुन जेका ॿिया वाठा आहिनि उहे बि भॼा लॻा पिया आहिनि ऐं शेरल ऐं मुराद वारा बि तंग थी विया आहिनि रुंडे खां ऐं हैदर बि धमकियूं ॾिए थो बार रुंडे खे। यानी ड्रामो ज़बरदस्त बहितरीनु थी चुको आहे। दोस्तों अॼु जो वीडियो पुॻो पंहिंजी पुॼाणी ते। अगरि तव्हांखे अपडेट सुठी लॻे त महिरबानी करे असांजे हिन यूट्यूब चैनल शाहिद खुसो वर्क खे ज़रूरु सब्सक्राइब लाइक शेयर कंदा। ही तव्हांजो पंहिंजो चैनल आहे। मिलंदासीं कंहिं ॿिए वीडियो में, तेसीं ताईं ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।